जे नसीब में ना होला उनका से मोहब्बत कमाल के होला। रानी हमार बेटी ना बल्कि हमार सब कुछ बा। रानी के ब्याह में हम कोनो कमी ना छोड़ा। सिया जी के शोभेले पियरिया पियर रंग पियरिया का भइल देवता? अगर तोहर लड़की दुनिया का आखिरी भी रही तो ओकर से शादी हम ना करब। तोहरे नमवा से दिन के शुरुआत होला, अब साथी संगी में तोहरे ही बात होला। दिल में मीठ का दर्दिया जगा दिहालू। अमृत दिया की आई बारात, रंगीली होगी रात, मगन सब नाची गाई। हर लड़के सनहचर हमार थोड़ा अलग बा, हमर ब्यूटी और बेबहार थोड़ा अलग बा, थोड़ा अलग बा। प्रेमी का हो? भगवान कृष्ण और राधा एगो मिसाल बा प्रेम की। राधा जी भगवान कृष्ण के अपन पति परमेश्वर मानत रहले। हम तोहरा से शादी करे खातिर तैयार बानी। सचो? लव के लिए बॉयफ्रेंड चाहिए जी, लव के लिए कच्चा नहीं पूरा ट्रेंड चाहिए जी, लव के लिए। तू खुश बाड़ू नहीं शादी से? हाँ हम खुश बानी। शादी ब्याह के रिश्ता बड़ लोग तय करेला और तुहार माई ये रिश्ता तय कर चुकल बाड़ी। प्रेमी घर जमाई बनी, हमार बेटा केहू के घर जमाई ना बनी। तू सच कहताड़ू ना? हाँ हम सच कहतानी। हमरा ई बात के खुशी बा कि तू जेकरा के चाहलू वो तहरा के मिल गई। केसिया उड़ावता बयरिया, उड़े जैसे कारी रे बदरिया, देह गनगना देले बा तोहर नैना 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 नैना, तोहर नैना दीवाना बना देले बा। देखा हमरे दीदी का बियाह हमारे से कगो चुप रहा। सर्व मंगल